नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके चैत स्पेशल एकदम जबरदस्त फीमेल मैटर। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी। एकरा के मेल चाहे फीमेल केहू भी गा सकता। कंपोजिशन नया बा, नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गा देतानी तो गाना 100% चैत में बज जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मनपसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और हम हर तरह के सॉन्ग राइट करीला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, रंगदारी गीत, तमाम तरह के गीत लिखिला भैया। जैसन रउआ गीत चाही आ तुकबंदी कहीं खटकी नाही, गावे में कोनो परेशानी ना होई। तो रउआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे निधड़क बेहिचक रउआ संपर्क कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कॉल कर सकीले चाहे व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई भैया। और आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो औरतिया के पति परदेश बड़न ही चैत के महीना में औरतिया का कहती अपना पति से कि दिने धूप लागता, राते जाड़ लागता, राजा चैत महीना पहाड़ लागता। ए पिया, दिने धूप लागता, राते जाड़ लागता, राजा चैत महीना पहाड़ लागता। सिहरे बदनिया जब बहेला बेअरिया हो, किसी हरे बदनिया जब बहेला बेअरिया हो, आया जैत घरे सामरिया हो, रोज तड़पेले तोहर मेहरिया हो। आ जैत घरे सामरिया हो, रोज तड़पेले तोहर मेहरिया हो। दिन धूप लागता, राते जाड़ लागता, राजा चैत महीना पहाड़ लागता। किसी हरे है बदनिया जब बहेला बेअरिया हो, आया जैत घरे सामरिया हो, रोज तड़पेले तोहर मेहरिया हो। एकदम साफ सुथरा गीत बाटे भैया। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा देतनी तो गाना 100% बज जाई भैया। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। और वीडियो पसंद आली भैया तो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।